केन लगी। काई केलाग बापू? लक्ष्मण। हाव। राम क जको आवाज कलागो मार कानेन आवगी छ। लक्ष्मणा, लक्ष्मणा केन हाक मारो राम तोने। हा, पचा, हा। तार भियान काई काई वेगो कलागो। अरे वा। जना लक्ष्मण सीता जनकीन केन लगो, हा। सीता देवी, मार भियान कलागो काई वेईनी। असो काई? हा, मार भियान काई वे जाय तो जमी घुंघटो काढन रोये कलागो। कोनी रे लक्ष्मणा। तार पेटेर माई पाप घाल लिदो छी। वा रे वा। अन तू राम मर जाणू न सीतान म परणू केरो छी, केते खमत। लक्ष्मणेन रीस आवगी। घणी घणी हटाय बापू, मानी कोनी सीता। हा, लक्ष्मणेन रीसेम लाल मेल दिनी। हा। लक्ष्मण बाण बातडी सोबत ले लेताणी। काई केलागो? गुंपा पणे, गुंपार मुंडागेन कार घाल दिनो। हा। सीतान केन लगो, ई कार लंगन गी तो बळन भसम वे जाईस कलागो तू। वा रे वा। हनु केन कार घाल देताणी। हा। लक्ष्मण झला लिदो रावण, लक्ष्मण झला लिदो रावण। लक्ष्मण झला लिदो रावण, लक्ष्मण झला लिदो रावण। ओ श्री राम आरो तोरे वाटेल, श्री राम आरो तोरे वाटेल। श्री राम आरो तोरे वाटेल, श्री राम आरो तोरे वाटेल। दोई भाई एवढी वाट झेल लिदे महाराज। हा। आणि एवढी रावणा जोशीरो रूप लेताणी एकेदम गुंपा मुंडाग आन हुबरेगो। आवगो काई महाराज? आवगो एकेदम। वा रे वा। रावणा आताणी हुबरेगो। हा। रावण आताणी हुबरेन सीता जनकीन केन लगो। काई केलागो? ए छोरी, आओ। ए बाई, मन तार हातेती धरम दे द। तार हातेती धरम घाल द। कुण छी रे बापू तू? ए सीता जनकी। हा। तारे हातेरो ए घाल धरम, तारे हातेरो दे दया धरम। तारे हातेरो घाल धरम। अरे वाह। तारे हातेरो घाल धरम, तारे हातेती घाल धरम। तारे हातेती घाल धरम। आहा। तारे हातेती घाल धरम। ओ सीता मातार केरी छ जोशीन, सीता माता के लागे जोशीन। सीता माता के लागे जोशीन, सीता माता के लागे जोशीन। ए सीता जनकी, आओ। तार हातेरो धरम मन घाल द। असो काई? हावा। कुण छी रे बापू तू? म जोशी छू याडी, भिक्षा मागेन आयो छू। म भिक्षा मागेन आयो छू। तार नाम काई छ? म घडो घडबेरो छू। हा। पच मार नाम जोशी छ। असो काई? हावा। मन तार हातेती धरम घाल द। हा। सीता जनकी के लगी। हा। ए जोशी। ओ। मार हातेरो धरम केलागो तोन घालेर छेनी। मन अधिकार छेनी रे बापू। अन हमार घरेर माई हम वनवासी छा केलागो, हमार घरेम काई छेनी। काई छेनी तोन घालेन। कोनी कोनी देवी केलागो, मन भिक्षा घाले सवाई वेईनी। असो काई? हा, हनु केते खमत। हा। कोनी याडी घालाय धरम, मन घाल दे तुई धरम। मन घाल दे तुई धरम, मन घाल दे तुई धरम। नी तो सराप दे जाऊ छू तोन, नी तो सराप दे जाऊ छू तोन। नी तो सराप दे जाऊ छू तोन। हाँ। सराप दे जाऊ छू तोन। याडी जनकीर किदी विचार, सीता केन लगी। काई केलाग बापू? ए जोशी, मन सराप देर छेनी। हा। अन मन कलागो गीता लंगन भिक्षा घालेर छेनी। छेनी रे बापू। म गीतार वरेतीच तोन भीक घालूचू। हा। झूर मोतीरो धरम घालूचू, लेलेन चलो जो। असो काई? हावा। तू माईती घालच काई? हावा। कोनी ये याडी, म माई आऊचू म। कोनी, कोनी। हा। रावण। हा। पछ ई जोशी सीता जनकीन केलागो। काई केलागो? माई घरेम दर्शन कर जसी अगन देव दनदन अंगार लगेन लगो। वा रे वा। रावणा चमकेन लगो। हा। सीता देवी केलाग। काई केलाग? रावण केलागो, म गीतार वरेतीच भीक घाल दूचू, लेल। कू काई घालत ये याडी? कोनी, कोनी केलागो, गीता लंगनान भिक्षा घालस तो म लूचू, हा। नी तो तोन सराप दे देन म जाऊचू। वा रे वा। हा, हा, मारे नाम लंकारो रावण छ। हनु केन छाती कुटेन लग्गो वो जागेर ऊपर। जना सीता याडी काई किदी बापू? जना जोशी केलागो, म जोशी छु, मन धरम घालेस नी काई केन रीसेती एवढी एवढी फरेन लग्गो जसी। हा। सीता देवीर धरम घालत, सीता जनकी धरम घालत। सीता देवी धरम घालत, सीता देवी धरम घालत। बोलो, सीता देवीन रावण पकड़ो, सीता देवीन रावण पकड़ो। सीता देवी रावण धरलेला, सीता देवी रावण धरलेला। डोरी जाय लागो सीता देवेन, डोरी जाय लागो सीता देवीन। डोरी जाय लागो सीता देवेन, डोरी जाय लागो सीता देवेन। जना रावणा घणोई हट घाली। हा। रावण मानो कोनी। मानो कोनी बापू। पिढिया ऊपर मेलन हुबरे ते खमत हात झलन वर खेच लीदो। हा। खेचले ताणी सीता देवीन झल्लेन वाट झल लीदो। वा रे वा। वाट झल्ले ते खमत। हा। अन कोनी ओळखी रे रावणा तोन। अन कोनी ओळखी रे कपाटी तोन। ए कोनी ओळखी रे रावणा तोन। आहा। ए कोनी रूपालेना ओळखेला। आहा। ए काले चालो तुमेला। अन कोनी ओळखी रे रावणा तोन। म तो कोनी ओळखी रा तोन। ए कोनी ओळखी रे तोन। आहा। ए कोनी ओळखी रे तोन। कोनी ओळखी रे रावणा तोन। वा रे वा। गोसाई रो रूप लेन तू आयो कसेन। वा रे वा। का लेई जारो छी केलागो मन। कसेन पकड़ो मार हात तो। हा, जना। हा। रावण केन लगो। काई केलागो? आज केलागो 12 सालेर म तार सारू वाट देखरो छू। भूको तरसो लंकार माई बैठो छू। वा रे वा। तोन कना मार लंकान ले जायूं केन मार मनेम लखमेलो थो केलागो। आहा। करन तोन म ले जारो छू केदेन। हा। सीता देवीन बग्गी पर बसार लेताणी रावणा वाट झल लीदो बापू। वाट झल लीदो। हा। सीतान एवढी वाट झला दिनो। हा। अन राम लक्ष्मण दोई वाटे पर भळगे। भळगे भगवान। राम केन लगो लक्ष्मणेन। हो। ए लक्ष्मण, अरे म केलागो होटो जारो थो न तू कसेन डिगरी आयो? हा। भिया केलागो, मन एक सपनो, मन आवाज मांदो आयो केलागो कानेन। हा। पछ तोन काई वेगो केन म धासन आरो छू। हा। हनु केते खमत राम जनाज आंगळी तोड़ लीदो। हा। लक्ष्मण सीतान केलागो काई न काई धोको वेगो। वेगो बापू। पछे, हा, दोई भाई होते ती भळताणी होटो आताणी। हा। पाच वटी गुंपार माई देखे तो सीता जनकी दखायेनी। छेनी बापू, गुंपार। सारी वजाळो, एक करंटेर नी रेर वजाळो जको वजाळो छेनी। हा। राम। राम प्रभु लक्ष्मणेन केते खमत भिया। कोनी कळी केलागो, अस वे जाय हकीकत केन। राम रो रो रे करोद करेन, राम रो रो रे करोद करेन। राम रो रो रे करोद करेन, राम रो रो रे करोद करेन। राम रो रो चा करोद करेन, राम रो रो चा करोद करेन। राम रो रो चा करोद करेन, राम रो रो चा करोद करेन। राम प्रभु रोय लागो महाराज। करोद करेन रोय लगो। हा। सीता, सीता, सीता केन ये झाड़ेन पकड़, वो झाड़ेन पकड़। सारी मलक ढूंढो तो सीता कती छेनी। सीता दखायनी। अरे वाह। दोई भाई दिवड़ी हा। फरेन लगे। हा। सीता, सीता केना, वो झाड़ेन बकड़ी भर, ये झाड़ेन बकड़ी भर। सीता कती दखायनी। हा। करेन दोई राम लक्ष्मण दोई भाई बळबळ रोरे छ। हा। धारवाऊं से आंसू चालरे छ महाराज। हा। अन सीता सारू, सीता, सीता केना वनेमा फैर, सीता, सीता केना वनेमा फैर। सीता, सीता केना वनेमा फैर, सीता, सीता केना वनेमा फैर। ओ सीता दिसेनी रे श्री रामेन, सीता दिसेनी रे श्री रामेन। सीता दिसेनी रे श्री रामेन, सीता दिसेनी रे श्री रामेन। सीता, सीता केन वन खंडेर माई फररे छ। सीता दिसेनी केनी, हलूज फरते फरते आंग जाय टेमेना। हा। पचा आंग एक विचार मोरी संभळी, वो वाटे पर पड़ी, वो ढेकरो तोड़ मेलो रावण। अरे वा। वो संभळीन जान पूछोच श्री राम प्रभु। हा। ए रामा, म केलागो घणी वोन होटो मारी। घणी अड़ाई बापू, मानो कोनी। पण मानो कोनी। हा। मार दोई पंकोड़ा तोड़ नाको भगवान। तोड़ नाकन मेल देन चलो गोच। हा। सीतान केलागो लंकारो रावण लेगोच के देते खमत। हा। पच रामेन धड़ाको पड़ो के रावण कना सीतान लेगोच, सीता होटो आयनी केलागो। हा। अब कु करा? सीतान लायर विये, आ तो साती समदर लंगन कु जाणू? कु जाणू भगवान। अब दोई भाईन ज्यादा करो छूट पड़ो। अरे वाह। रोवते रोवते वनवासेर माई फरेन लगे। हा। फरेन लगे महाराज। फरते फरता पर एक दन काई वेगी? काई वेगो? राम लक्ष्मण दोई हा। भाई सुते ते। अरे वाह। रात दिये वन खंडेर माई फर फरन। हा। बेजार वेगी। हा। एक झाड़ेर सीळ छेंडी दोई भाई जान सोगे। सोगे बापू। वो झाड़े कना जलाई अंजनी रो पेट जन्म लीधो तो कुण? हनुमान। वीर हनुमान। वा रे वा। पच वो याडी के दिनी, बेटा केलागो कत राम भळिये। मेरो कत भळिये तू। ऊज तारो गुरु वे जाय, केते ते खमत। हा। हनुमान राम, राम, राम केताणी झाड़ झाड़ कुत्तो हिंड। हा। अने दोई भाई झाड़े हेठ बिन घोरी सोगे। वा रे वा। वो झाड़े पर बजरंग बली हनुमान आताणी। हा। थोड़सेक वेळा तड़को कर दन, थोड़सेक वेळा छेंडी कर द। हा। लक्ष्मण रीस आवगी। नींद जागी बापू। हा, उठन दिटोस तो हा। पुसड़े वाळा कोती केलागो। हमोती गम्मत करीच केन बाण कस लीदो लक्ष्मण। वा रे वा। चालगो महाराज दोई रो। पछे। हा। राम उठन केन लगो, लक्ष्मण। थाम। थाम केलागो। वा रे वा। ए बेटा, कुण छी केलागो तू? हेट आ केन राम अवतार लेताणी। हा। राम पूछेन लगो केन? हनुमानेन। हा। तू कुण छी? हा। अतो केलागो म। तू कुण छी केन केलागो बापू? तू कुण छी केते कमत। हा। अरे केलागो हम दुख्या जीवनेर छा केलागो, तार नाम के दे, तू कुणसे गामेर छी, काई न वोर खबर तो क। हा। जना अंजनी रे पेटा जाला मोतू, अंजनी रे पेटा जाला मोतू। अंजनी रे पेटा जाला मोतू, अंजनी रे पेटा जाला मोतू। मारे नाम रे वीर हनुमान, मारे नाम छ वीर हनुमान। मारे नाम रे वीर हनुमान, मारे नाम रे वीर हनुमान। मारे नाम अंजनी रो बाळा। हा। म हनुमान छु के लागो। हनुमान छु म। हा, तू कुण छी? हा। म राम छु के लागो। हा। राम छु केते खमद बकडी भर लीदो महाराज। भर लीदो भगवान। मन याडी की जको चीज आज मळगी केताणी। हा। म के लागो तारो चेला छु केन रामेन बकडी गदडी झल्लेताणी रोयेन लगे। अरे वा। राम लक्ष्मण हनुमान भळताणी। हा। बापू तम वनेर माई कसेन फररे छो कन पच पूछो। हा। श्री राम प्रभुन पूछेन लगो। हा। अंजनी दूतू पूछेन लगो जसी राम केन लगो केना। हनुमानेन। अरे हनुमान। आओ। आज के लागो 6 महिना दन वेगे। कसे करता बापू? हमार सीता जनकीन रावण काढलेगो। हा। जेर सारू के लागो सीतान हम ढूंढरे छा। ढूंढरे छा बापू, ओरो पतो कती छेनी। वा रे वा। हा। पछे बजरंग बली हनुमान केन लगो राम प्रभुन। हा। ए भगवान, ओ। तार सीतार खबर के लागो म लाऊं छु। काई चिंता करेर छे। हा। हनु केते खमत। हा। राम लक्ष्मण हनुमान भळगे महाराज। हा। भळ जाताणी चले जा रे किष्किंधा पुरेन, चले जा रे किष्किंधा पुरेन। चले जा रे किष्किंधा पुरेन, चले जा रे किष्किंधा पुरेन। वाली सुगरीर चाल लढाई, वाली सुगरीर चाली लढाई। वाली सुगरीर चाली लढाई, वाली सुगरीर चाली लढाई। किष्किंधा नगरी कन आवगे। आवगे बापू। वाली सुगरी लढाई चालरी महाराज। हा। पछे वाली वो सुग्रीवान मार मारन दबेटेन लग्गो। हा। दबेटेन लग्गो जसी। हा। ई बजरंग बली हनुमानेरो कुण मामी मामा रवो। कसे करता लढाई चाली बापू नूर? पछे एक दन वो काई किदे? काई वेगो? मान तो एक मोटो राकेश र। हा। ऊ राकेश दाड़ी सताय लाग। हा। वो वन खंडेर माई काई जाव जेन सेन खाय लाग। वा रे वा। जसी, हा, ई जगेन रकाडेनी केन दोई भाई चले गे ते वन मारे करता। वा रे वा। मारे करता जाते खमत। हा। अंदेन देखले ताणी ऊ राकेश एक भोयारेन पेसगी। वा रे वा। पेस जाते खमत। हा। वाली कोच सुग्रीवान, देख रे क लागो, एन माई जाऊं चू भोयारे मा। हा। आणि एन मारू चू क लागो। हा। अगर से म मरगो तो क लागो लोईर फेसड आये। दुधेरो धार आये। दुधेर धार आये। हा। अन राकेश मर जाय तो क लागो लोईर वरदा आये। पण कु काई करू बापू केन? दुधेर धार जे आये तो क लागो तोन उपड़े जसो गटला लान दरवाजेर मुंडे मेल देस। वा रे वा। अन लोईर जे आये तो मत मेलेस को तो। हा। पछे राकेशीन तो मारन फेंक दिनो वाली। हा। अन पछे लोईरो वरदाऊ से गर्दी मर्दी दुधे सरीको फेसड दखागो केन सुग्रीवान। वा रे वा। भगवानेर नाम लेताणी मारो छे एक मोटो पाड़न आड़ म दरवाजो मेल देन डिगरी आयो। वा, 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 वा। पछ 6 महिना ताणी, हा, वेला करताणी सुग्रीव वाली निकळ आयो छ। हा। अन ओते ती दोई भाईर झगड़ो चालगो। काई केन चालगो महाराज? ई मरजाणू राज म कर लेणू केन बेटा मन माई घाल्यायो काई केताणी। हा। दोई भाई लड़ेन लगे, हा। लड़ते लड़ते, हा, अतरार माई राम भळगो केन सुग्रीन। वा रे वा। राम भळते खमत। हा। राम जारो तो रा वन खंडे मा, राम जारो तो रा वन खंडे मा। राम जारो तो रे वन खंडे मा, राम जारो तो रे वन खंडे मा। सुग्री वनखंडेर माई फररो तो। हा। अन मार मारन येन हो दबेड द जना सुग्रीवा एक पाड़े पर जान बैठ र। हा। ए राम लक्ष्मण वनेम फररे जको मालम वेगी, जाताणी रामेर चरण पळ लिदो। कुण? सुग्रीवा। वा रे वा। मन बचन दे दे कलागो। तार सीतान म लाव बाबू, मन बचन दे कर। हा। वा रे वा। हानू केते खमत। हा। काई मांगी केन राम जो कलागो बचन दे दिनो तोन। हा। बचन मांगले ताणी। हा। पछ काई कच? काई केलागो? ए भगवान। हो। मोती कलागो मन दाड़ी माररोच मार बाली भिया। हा। पछ वोन तू मारे सारू तार कन म बचन मांगू छु। वोन खतम करे तो तार सीतान लावच म केन केलागो काई। अन तार सोबत जरू छु केन। हा। सुग्रीवा हनु के दिनो, रामेर बचन चलो गो महाराज। हा। पछ वालीन मारेन राम कु जावच? कु जा लागो? दोई भाई री रे चाली लड़ाई, दोई भाई री रे चाली लड़ाई। दोई भाई री रे चाली लड़ाई, दोई भाई री रे चाली लड़ाई। राम झपगो रे बाण कसेन, राम झपगो बाण कसलेन। राम झपगो बाण कसलेन, राम झपगो बाण कसलेन। दोई भाई लड़ाई लड़ कलागो जो म मारू छु वाली। हा। हानू केताणी श्री राम प्रभु बाण कसले ताणी झपगो महाराज। हा। दोई भाई लड़ेन लगे। हा। जना तारा राणी केन लगी केन वालीन। काई केलाग? मते कलागो आज घणो हिमते ती लड़ेन आरो छ। घणो, घणो हिमते ती आरो छ, काई न काई को दिसावता छ। कसो न काई को। हा। पछ तू गचप घर बेस जो केते खमत। हा। वाली केन लगो। काई केलागो? मन मारे वाळो कलागो। हा। अते ती कते ताणी जमी छ, जमीन हुई, जते ती ओते ताणी मन मारे वाळो जगेम कोई छेई कला। अरे वा। हानू केते खमत वाली मानो कोनी। हा। सरू मेलो मार मारन आजी अदमुयो करनाको न धास्यायो। अरे वा। सुग्रीवा आन केलागो रामेन, हा। मार जान खाई केन मन वचन दिनो छी काई। अरे वा। काई करूर कलागो सुग्री। हा। न तू ओळकाणी आवस न ऊ ओळकाणी आव, केन मारू। कु काई करे बापियन? जना, हा। राम काई केरो सुग्रीवान। काई केरो त? मारी गळेरी रे माळा घालेल, मारी गळेरी रे माळा घालेल। तारे गळे माई माळा घालेला, तारे गळे माई माळा घालेला। सुग्री रे, अब चलो जो लड़ाई करेन, अब चलो जो लड़ाई करेन। अब चलो जो लड़ाई करेला, अब चलो जो लड़ाई करेला। ओ, सुरुवात कीदे चरा लड़ेल, सुरु वेगे चरा दोई लड़ेल। सुरु वेगे चरा दोई लड़ेला, सुरु वेगे चरा दोई लड़ेला। दोई भाई सुरुवात कर दिने लड़ेन। हा। राम गळे माईर माळ घालन केन सुग्रीवान मेल दिनो। मेल दिनो बापू। दोई लड़ता लड़ता पर। हा। राम कस बाणन मारोच वालीन तो कते ताणी जमी छ कलागो ओते ताणी जड़े घाल देणू। वा रे वा। हनु केन बाण छोड़ दिनो। हा। वाली धरणीन पड़गो। पड़गो बापू। पछे। हा। राम चलो गो छ। हा। अन वालीन पूछो छ। काई केरो छ? बाण खेचेन जाते खमत। हा। रामेन के वाते केन लगो वाली। हो। देख रे श्री राम कलागो। कसेन मारो तू मने? तू ज मारो जको मारो, हा। म केती भी मरे वाळो कोनी वेतो। हा। पण ठीक वेगी कलागो। हा। पण मारे मन राम प्रभु मारी वातेन, मन।